वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुरेक साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। ओ रे प्रेमदास महाराज की जय। दगडू महाराज की जय। बजरंग बली हनुमान भगवान की जय। हनुमान करू ध्यान, आहा। करू ध्यान भजने मया जो भगवान। वा, वा। हनुमान करू ध्यान। करू ध्यान मया जो भगवान। तारे नामेर घोषण गार। वा, वा। वजवेरो छनी जय जयकार। वा, वा, वा। आगमन करू ध्यान। करू ध्यान। भजन मा भगवान। हनुमान करू ध्यान। करू ध्यान। भजन मया जो भगवान। का हाक मारेचा? तार नामेर वेरो सणगार। वा, वा। भगवान तार नामेर सणगार वेरोच। वजी जय जयकार वेरोच। आणि करतानी तारो आगमन वेद। भगवान, तू जल्दी आजो करतानी। हनुमान करू ध्यान। करू ध्यान, भजने मया जो भगवान। तार नामेरो लाग कळस। वा, वा। आजो प्रभु शेर काढ आळस। वा, वा, वा। काढ धूल करू ध्यान। करू ध्यान। भजने मया जो भगवान। भगवान तार नामेरो कळस लागेवाळो छ। आजो प्रभु शेर काढ आळस। शेर आळस काढ। मनेर माय अडागुडी मत रकाड। मतभेद मत रकाड। ई खागे, ऊ खागे मत रकाड, वसो भावना मत रे। हनुमान करू ध्यान, करू ध्यान, भजने मया जो भगवान। आजो प्रभु मत लगा उशीर। वा, वा। तार भक्ती पर रेद नजर। वा, वा, वा। बलवान करू ध्यान। करू ध्यान, भजने मया जो भगवान। हे प्रभु, आजो मत लगा उशीर, तार भक्ते पर रेद नजर। जस सेवा भाया रुईगडेती मुंबई महासागरेर माई झुरी जहाज डुबरी ती, अन वतेती डाव हात लंबाताणी जहाज पर काढो। जो बजरंग बली भगवान, तू दया नजर फेर नजर। तारे भक्ते पर काई संकट आव जरो ओरो संकटेरो निरसन करे निरसन। करन तोन धावा कराचा हनुमान करू ध्यान। करू ध्यान, भजने मया जो भगवान। हनुमान करू ध्यान। करू ध्यान, भजने मया जो भगवान। का ध्यान करे जोर? जगद्गुरु तुकोबाराया सुद्धा के लागो, काय भक्ती येच्या त्या वाटा, मज दावाया सुभटा। काय भक्तीर वाट छ भगवान, तोन मालम छ। नवविधा भक्ती, निस्वार्थ भक्ती राम प्रभुर किदो। काई कनाई पगार मांगो कोनी। रानेर झाडेर पालो खादो, पण निकट सेवा किदो महाराज, दास्यत्व किदो। आणि ऊ गुरु भक्ती सेवा ओन मालम छ, नवविधा भक्ती ओर हस्त छ। करताणी तुका म्हणे रुद्रा, आंजनेचिया कुमारा, तुका म्हणे, आंजनेच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, अंजनी याडीरे तपस्यारे देखताणीन भगवान शंकर वानरे रूपेर माई अंजनी याडीरे पेट जन्म लिदो छ, जन्म। लिदो छ। संकट मोचन हनुमानेरो नाम। बाबा। ध्यान। वा, वा। काळजाये बाजू बाजून मारो राम। संकट मोचन हनुमानेरो नाम। वा भाई, वा भाई। मने भावेती जो वा भाई, वा भाई। काळजाये बाजू बाजू। मने भावेती ओर जोर ध्यान करियानी। ओ पर मोचन हनुमानेरो काळेरो थोबाड फोडसी रेळो छे का। भावेती जो ध्यान। ए काळजाये बाजू बाजू। शनिदेव विचार करन। वा रे वा। जाऊं केरो तो गुरुदेवेन शरण। ए वा, वा, वा। तुळे पर टांगो ले जान नी रे। ए। हनुमानेरो नाम। हा, हा। मने भावेती जो करिये ध्यान। हा, काळजाये बाजू बाजू नानी। हा। शनिदेव एक बार विचार किदो न गुरुदेवेर राशेन जाऊं चुको लागो। वा, वा, वा। संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे। संतेर सवास वेई चाय करन, सद्बुद्धी मळच करन, शनिदेवेन सुद्धा संत सेवा आवडगी। आणि गुरुदेवेन शरण चलेगो। वा, वा। गुरुदेवेन शरण जान के लागो, महाराज, तार सेवा करूचू के लागो। शे देवेरो गुरु बृहस्पती, राजा इंद्रदेवेरो गुरु बृहस्पती। आणि बृहस्पती गुरुन शरण शनी के लागो, बाबा, तार सेवा मन करू वाटच। गुरु महाराज के लागो, तार सेवा चायनी, तारो हात मन मालम छ के लागो। तू जे राशेन आवगो, तो ओरो घरेरो धिंगानो दानो दान करनाकीची। तार सेवा चायनी, सेवा चायनी। 7 वर्ष सेवा करूचू के लागो, दास्यत्व करूचू। चायनी, चायनी, चायनी के लागो। 7 महिना चायनीच के लागो। 7 दाड चायच नी। 7 घंटा कोनी कोनी मतच के लागो, मारसा मुंडो मत फेर। 1 घंटा तोय तार सेवा घडेद के लागो। 1 घंटा तोय संतेर सेवा घडेद। गुरुविना सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी। करन तमार सेवा करू वाटच, तमन परस लोटरो छो के लागो। गुरुन दया आवगी, आजो बा के लागो सवार 12 वाजे। सवार 12 वाजेन के लागो दाडे दोपेर, अन गुरु महाराज पळ काढ लीदो स्वर्गेती, हा, पृथ्वी तले प आवगो, आणि गोदावरी गंगा माताने आंघोळी करे लागो, आणि आंघोळी करेन, स्नान करेन, पूजा अर्चा करेन, नामचिंतन करेन, 1.25 तास निकळताच के लागो, अन शनी मार लारेरो बाजू वे जाय बाजू। वे जाय। और पण ऊ राशेन आव जाय कती बी जो नी, तू धुळेर पर जो नी। पाणीम जप कती जो, पृथ्वीर माई जो, राशेन आव जाय परेन, ओरे लार आयेवाळो म्हणजे आये। वाळो। शनिदेव वत घसघसन आंघोळी कररोच, गुरुदेव गंगाम आंघोळी कररोच, शनिदेव वतेती आयो, माळी रूप लेताणी टरबुजार वाडी तयार करनाको गंगार माई, लगेच टरबुजा लियायो। गुरु महाराज के लागो, 1.25 तास वेगे के लागो, शनी मार लार डगर गो हुये, आंघोळी करलेन, कपडा घाललेन, झोळी घाललेन निकळो, होटो जायर सारू। शनिदेव आताणी उभो रगो, दी टरबुजा के लागो, महाराज, तमने उपास के लागो। फराळ ले जाओ। आणि फराळ ले जाओ, फराळ। ले जाओ। दी टरबुजा आवडा आवडा लाताणी शनी महाराज देनाको, ठीक है को के लागो। परबातीरो आयो के लागो, 12 वाजगे, 12:15 वाजगे के लागो। आणि भूक लागीच, आंग जाताणी फराळ करलू, दी टरबुजा झोळीम घाल लीदो। शनी महाराज जारोच। अतरार माई वो दाड, वो गामेर राजारो कुंडा आणि प्रधानेर छोरा शिकारीन गेले, चले गे ते, 12-1 वाजेस्ताणी चले गे, घरन आये कोनी, गडबड वेगी लारक्या छिचावर, एकुलती एक, आये कोनती, शे गामेर लोक धाटे महाराज छिचार किमगे, छिचार किमगे, जना धाटे जारे, गंगा माईन कोई जारे, जना शनी महाराज को टरबुजा लेन जारो, जना टरबुजारे झोळी माईती, महाराजे झोळी माईती लोईरी बुंदे पडरी, बुंदे। अरे लोई पडरो तुला को काई दिटो काई तो, फोटो परन दिटो काई तो, महाराजे झोळी माईती लोई। अरे, काई मेच के लागो, देखो भेन महाराजे झोळी पकडन दिटे, तो टरबुजार हेते देखो, एक राजार कुंडार मुंडी, आणि प्रधाने छोरार मुंडी, छोरार। पापी के लागो, कत धन काढेवाळो छ न काणी के लागो, आपण छिचार मुंडी तोडन ले जारो छ, कत छिचार मळेवाळ छ न कत लाभेवाळ छ के लागो। पकडो के लागो, येन सुळेप टाको। लगेच गामेन दौंडी किदे, से लोकुन बलाये, गंगार माई सुळ हुब किदे, अन राजान गुरु महाराजेन सुळेप चढारे, सुळेप। सुळेप चढारेच जना गुरुदेव शनी महाराजेन कृपा वेगी, दया वेगी, 1.25 तास निकळगे। शनी महाराज कृपा दृष्टी देखते बरोबर सुळेरो पाणी वेगो पाणी। वेगो। संकट मोचन हनुमानेरो नाम। वा भाई, वा भाई। लागो शिवाजी रे उलारे। अरे वा। मने भावे ती सेवा आवडत नी तारे। अरे भाई वा। शिवा जपको डुंगरे मा जान नी रो। वा भाई, वा भाई। गुरुन सुळेप चढाय तयारी करनाको शनी। बस वेगी के लागो, अतराज काम करेती गुरु सेवा घडगी। वोते ते निकळोन महादेवजी लार लागो। महादेवजी चरण चलेगो न भगवान तार सेवा करू वाटच के लागो मन। महादेव के लागो, आबालज गुरुन सुळेप चढान आयो तो भडा के लागो, न माजी मार लार कसे नाही छी। कोनी कोनी के लागो, दास्यत्व करूचु म। तार सेवा करूचु, सेवा। मग गुरुदेवेर नाही सेवा न। 7 वर्ष सेवा करूचु, 7 महिना करूचु, 7 दाड करूचु, महादेवसी के लागो, तमार सरीक मनक्या, सब देव का बाबा भोले, से देवेर माय देव मोठो तू छी, दयाळू छी, सरदाळू छी, आणि साबितेम देव जर जल्दी प्रसन्न वेगो तो, वेतो तो महादेव। कारण सारी वेद शास्त्र तार नामेती तुकारी मारे के लागो, महादेव प्रसन्न वेजाच न, म तार सामू आरो छू, तू के लागो, मन कनाय देस नी। आजो के लागो, 12:15 वाजेन के लागो, 1 तास मार लार। अब 12:15 वाजेन आवळो जो शनिदेव ना, महादेवजी कैलास छोड दिनो आणि डुंगरेम जान जपगो, डुंगरेम जाम। 12 वाजेन शनी महाराज आवरो तो मंदिर ठालोच, भगवान छेनी। आणि भीतेर आड जपन बेसगो शनी महाराज, 1.25 तास निकळन चलेगे। महादेव के लागो शनी चलेगो हुये। महादेव जपतो जपतो आरोच आणि आन देखते खमज बोचका मायती शनी निकळतानी देखे लागो बाबा। अन तम बी के लागो मार धाके धासोच काय के लागो। अरे बाप का तार दराराच बसोच के लागो। महादेवेन सुद्धा डुंगरेम दबायो। कारण संकट मोचन हनुमान। वा भाई, वा भाई। हनुमानेन ऊगोच शरण। अरे भाई वा। तारी तो सेवा घणी आवडच मन। बोल भाई बोल। हुकुम आंगूचो मायन मारो रा। वा भाई, वा भाई। उन्हा आयो बजरंग बली सामू आणि ऊन के लागो तार सेवा करूचू, दासत्व करूचू, तार सेवा घडे द। हनुमान के लागो आयची, आवगो पामणो, अतिथी देवो भव। आये उळो पामणो, ऊ देव तकर सेवा करी जाय महाराज। जना हनु को आयची के लागो जरा थाम, तोर हात पग धोईन पाणी दूचू, तार सत्कार करूचू। आणि पुन्हा जो के लागो हनु को आयची करन दरवाजे वो तो गेटेर बार उब करून शनिदेवेन। आणि हनुमान के लागो, येर सत्कार करणो के लागो, येर चादारी करणो लागे के लागो। पामणचारी करणो लागे। पामणचारी करणो लागे के लागो। हनुमान के लागो शनिदेवेन। अरे वा। थाम थाम शनी तारो करू सन्मान। अरे भाई वा। हुकुम दे दिनो पूछडीन मारो राव। हो, जना। शनी महाराज केलागो, थांब। थांब केलागो, तार पग धोवचू, तार सेवा करूचू, जरा थांब केलागो, चा पाणी करूचू। आणि पुतळीन देनाको परवानगी। हे आदिमाया, जो केलागो शनिदेवेर सत्कार कर केलागो तू। शेला मेला नाक केलागो गळेर माई। फुलेर हार घाल केलागो आणि ओर सेवा करेर सेवा। आणि पुतळी गी जको गरर दी चार वेडो घाल दिनी महाराज शनिदेवेन। आणि आसो खिचो, आसो खिचो आणि कड तुट जाव शनीर, अतराक आवळ नाको रट्टान खेचोन ठो, ठो, ठो शनी देव दोई हातेती बुमडी मारे लागो, बुमडी मारे। बुमडी मारे लागो। शनिदेव हनुमानेन आयो शरण। अरे भाई वाह। छोड, छोड बापू मन दे जीवदान। बोल, बोल। राम राव हाक मार तोन नी रे। ए देवा, म केलागो तोन शरण आवचू रे। तार राशेन कोनी आऊ, पण मन जीवदान दे दे, जीवदान। मन बचा, तोन शरण आवचू, आणि शरण आवाळेन मरण छेनी। शरण आवाळेन मरण छेनी। एकांदी मनक्या जर आंगेती जर खाव खाव करतो आविय, आणि लकडीन भाटा लेतो आवतो विय, बाईपणेर आंगे जोर विय ना, आपण एकले विया तो पगोच पळू लागत। चूक वेगी तो वनेर जी चूक वे तो मार चूक छ करन पगो पळी तो काळ बाजून करतात। प्रेमदास बापू केतो तो, दरवाजेन याडी बेठी छ, आला बला वोती छेटी छ। दरवाजेन जेर जिभेर ऊपर सरस्वती छ, जेर जिभे पर मीठ बोली छ, आयवाळो संकट बाजू जावच बाजू। जावे। शनिदेव शरण आवगो आणि केलागो दवचन केलागो। शनीच प्रसन्न वेगो हनुमानेन आणि मांग बापू केलागो, तोनच म काई दूचू केलागो। द केलागो वचन। लेलो, आणि आज यदि खबरदार केलागो मार भक्तेला जर सताईस तो पुन्हा मत छोडू कोनी केलागो, जीवतीच मारीऊ केलागो। पगो पळ लिदो हनुमान, कान पकड लिदो, चूक वेगी केलागो, आणि तार भक्तेलार लागू कोनी, पण तारे सोबत बी मार सेवा रे, सेवा। रे। हनुमानेरो वचन लेलो, जना शनिवारची पकडा जको, उ शनी महात्मारो उपवास आणि सांज प्रभाती हनुमानेर पगु पडिया, हनुमानेर सेवा घडच करतानी, हनुमानेर जो नाम चिंतन करिय, सांज प्रभाती जो ओरो दर्शन लिय, मने भावेती ध्यान करिय, ओरलार शनी जरी आये तो बी सोपा सोपाती निकळ जाच, घणो त्रास देनी त्रास। आचो आचो रे गाड घरदार, हरी तारे घर आय रे। ए वा भाई वा। आचो आचो रे गाड घरदार, हरी तारे घर आय रे। ए आचो आचो रे गाड घरदार, हरी तारे घर आय रे। आचो आचो रे गाड घरदार, हरी तारे घर आय रे। आचो आचो रे गाड घरदार। वा, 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 वा। हाई बेड परोजेर अंग आय जना। आचो आचो बजे लिया। बजे लिया। हे। आचो आचो रे गाड घरदार, हरी तारे घर आय रे। साफ सफाई करनाके। वा, वा। जत हात परिय वत लक्ष्मी। वा, वा। घर स्वच्छ वे जायपर्यंत पछ मातर आयवाळ पामणेरो मन रोजच। आन, हा, बेस जास महाराज करन, आत मातर करमे लागो दे, करमे लागो दे। करन, ई देवेरो घर आचो, रेर घर आचो, आणि हाई देह शरीर रूपी घर आपणो निर्मळ रकाडे कतो भगवान आता ऐश्वर्यवाळो छे का। वाह। करन, हरिभक्त परायण कोंडीबा महाराज, ओनी सामने भजनी मंडळीने 21 रुपया, जना महाउपासक संत धुराबाई, ओने समती बजरंग बली रे आख्याने ऊपर 201 रुपया सप्रेम दच। सबरी बाई सदारी ती घर। अरे भाई वाह। बाई सबरी छोरी। वा, वा, वा। भिलेर छोरी, वागरी छोरी। वागरी छोरी, घर आचो रकाडी, घर आचो रकाडी। स्वच्छ रकाडी। स्वच्छ रकाडी महाराज, स्वच्छ रकाडी। आणि वाया सारू पाच बकरा दाम उनेर जातेम काटते ते करताणी ओन वैराग्य प्राप्त वेगो। एकले जीवे सारू पाच बकरा जीवदान देणो अन्याय छ करन जंगलेर माई चलेगी, वैराग्य प्राप्त करलिदी। मात्र घणमे घणमेती, घणमे घणमेती मात्र महाराजेर सेवा किदी। दासत्व किदी, करताणीन वो ऋषीर दरबार झाड, मातंग ऋषीरो दरबार झाड, महाराज आंघोळीन चलो जाव आणि आपण बाई मनक्या महात्मारे वत जाणू, ई ओर बुद्धीन फरक पड जाय, मनेन विचल बिचल वे जाय, भ्रष्टकार वे जाय, दोष घड जाय, शाप दे नाकिय करन महाराज आंघोळीन चलेगो की जावो, जागा झाडा, झाड झूड करता, सडा सारण करताणी तुळशीर पूजा करन निकरी आव। अशे प्रकारेती करताणी ई घर स्वच्छ रकाडी कु शबरीबाई। परिसर महाराजेरो, गुरु महाराजेरो दरबार झाडी, हृदय मंदिर साफ रकाडी आणि जना मात्र एक दाड गुरु जुगो, जपन बेजगो, बिन पगारीन फुल अधिकारी। पगार लेनी, पिसा लेनी, फुकट आन कोण काम करस। महाराज एक दाड जावो जो किदो, अन होटो आताणी झाडीन जान जपन बेजगो। आणि ई बाई जको महाराज चलेगो, आंघोळ करताणी आई, जागा झाडी सडावर सारावण करताणी निकली होटो, अतरा बाई महाराज आवगो। हे, कोणची केलागो तू? थारा हार धुई लाग सबरी बाई। महाराज काई कचन काई को, शाप दचन काई को, चमके लाग महाराज, थरथर धुजे लाग, पगे माई जान पडगी, चूक वेगी बापू, ना रेती म, अज्ञान छू मन काई कळेनी, तार दरबारे ना रेती। पछ केलागो, तथास्तु, आशीर्वाद देनाको, तू पण पगारेती सेवा करेची, जो तोन एक आणि एक दन तोय तू वाट देख लागो, तोन देव भेटेन आय, भेटेन। गुरुर वाते पर विश्वास रकाडता रातन दाड सेवा कर, सेवा। देर वाट देख करताणी हरिभक्त परायण कोण? जयसिंग महाराज ओरसाम भजनी मंडळीने 101 रुपया। हा, हमार काका श्री गुलाब नारायण राठोड ओन सामती 51 रुपया सप्रेम भेट। हा? करन गुरु के दिनो जो तोन एक दाड तो राम भेटिय। वा वा। गुरुरा वाते पर विश्वास रकाडताणी आज मारो देव आय काई, आज मारो देव आय काई, से जागा झाड। आचो आचो करतार, देव तारे घर आय रा। आचो आचो करतार, देव तारे घर आय रा। ध्याने माई रकाडी गुरु बोला। अरे वा! एवढी ओवडी वतावा किती फुल। अरे भाई वा! कना आय मारो रघुवीर। राम तारे घर आय रा। आचो आचो तारे घर राम तारे घर आय रा। एक दाड कोनी, एक दाड कोनी। वा। 90 वर्षेस ताणी देवेर वाट दिटी। गुरुर बोले ध्यान रकाडी। आज मारा देव आज काई करू, ओवडी फुल वताव। ओवडीर वाट झाड, एवढीर वाट झाड, ओवडीर वाट झाड, एवढीर वाट झाड, वाटे फुल पंगाव। जना आज जमालो डोळा मारो फरको छ। वा भाई वा। आज उजवो डोळा मारो फरको छ। आज जमालो डोळा मारो फरको छ। आज जमालो डोळा मारो फरको छ। मारो गुरु कत देवा आयु खरको छ। ए वा भाई वा। मारो गुरु मन लार केगो छ। मारो फरको छ। मारो जमालो डोळा मारो फरको छ। सुबेर सकून वो दाड सोनेर दाडो निकळो महाराज। अन सुबेर सकून शबरीबाई नावरो महाराज जमलो डोळा फरकेन लागो, फरकेन। लागो। बाईरो जमलो डोळा जर फरको तो आचो काम हेन आवच। माटीरो डावो डोळा फरको तो आचो काम हेन आवच। बाईरो डावो भुज फरकी जाय। असे प्रकारेती वो दाड़ आप सकून, सुबेर सकून आवरेच का आज मारो देव आवच करतानी चारी वडीती फुलपंगा नाकी महाराज। आणि वो वाटेन खडान गली जाय, फुले पर मार देवेर पग पडी जाय। आज देव नक्कीच आवच, विश्वास र करतानी। आणि काई खराव मार देवेन, 14 वर्षेर भुकोच, काई खराव। तो सिंहानी दाड़ो महाराज बोरेर सुगी आणि ये झाडेर बोर तोड, वो झाडेर बोर तोड, तोडन देख पण खाटो कूं खाय करतानी। बोर तोडन चाकन देख, मिठो हुई तो दोनाम भरलं आणि खाटो हुई तो फेक द। तो दातेती तोडे ताडे बोर दोना भरली दिन सासीच वो दाड़ भगवान आवगो, भगवान। राम लक्ष्मण सीतान धुंडते धुंडते आवगे। अगस्त्य ऋषी के दितो, जो तार वाट देखरीच के लागो 90 वर्षेर छोरी। जो डोकरी खक खक छ के लागो धोळे दब। तार छ वाट देखच वाट। सगळो उद्धार करे सारू भगवान आवगो। आचो आचो रे करे। थोर प्रेमाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला। भगवान प्रेमेर भुकोच महाराज, आवडीने महिमा ऐका आवडीची, बोरे खाये भिरणीची। पोये सुदाम देवाची, फकी मारे कोरडेची। तुका म्हणे न म्हणे उच्चिष्टात्वा थोडे, तुका म्हणे भक्ती पुढे। देव विटो केनी, थोडा केनी भक्ती मुंडाग। हारे गार दात र वो शबरीर, आखीर माई आता तरा गिडाव रे। पण आतरा घाणेर डीवू काळभूर छोरी डोकरी आणि प्रेमेती रोज वाट देखच मार नाम घोकणी करत करन हारी पाठ कीर्ती मुखी जरी गाये, पवित्रची होय देह ताचा। भगवानेर नाम ये मुंडेती गावच नी, रंगेती काळो रोग सोपानेपेक्षा जास्त काळ रद। पण ये मुंडेती नाम गावच नी, ओरो देह पवित्र होत, पवित्र। हो। भगवान चिडकी दो कोनी महाराज, विटे बोर कर कर खाय लागो महाराज। लक्ष्मण देखन थुके लागो, भियान काई कळेच नी के लागो। बाईर देख तो काळझर के लागो, आखीर माई आता तरा गीड, अन विटे बोर के लागो, खारोच विन then कळी के लागो। हा, कारण पाण्यात मासा पोहतो कसा, जावे वंसा तेव्हा कळे। करतानी, हा, सुदाम देवेर सुके पोया खादो, सुके पोया खादो महाराज। लहानपणेती भगवाने सोबत रेतो तो, देवेर भजन करतो तो करन सुके पोया खादो। आचे आचे र घर घर दा। हा। आचो आचो र घर घर दा। दुर्योधनेर घर कोनी हुबो। वा भाई वा। विदुर काकारो दळिया खादो। अरे भाई वा। थाले छोडका खागो र केळा। हो, कारण ई घर साफ रखावणं लागत। हाई शरीर रूपी घर ई निर्मळ रखावणा जना के सोपान महाराज के काई को। वन दादा के को गच की कुबुद्धी काढेस मत। ये बरोबर डाव मत रचेस, दुसरे सारू दुःख मत मानेस, दुसरेर वाटला करणू हाई मत मानेस, दुसरेर पिसा बुडायस मत, दुसरेर पिसा आपणे हे जाणो येर आशा मत कर। कारण पर धन नरके समान ओरी टाळ पाळी जाय, पर नारी याडी समान। जना मार गुरुवर्य मातोश्री पुतळा याडी के कीती, बेटा, बेटा, गुयम पग भरा जाण पण पर स्त्री संग न वेणो। तो पर डोळा काढी वर डोळा बळ जाय के लागो। हाई गुरु आशीर्वाद करतानी हमार वसंत सर, वर्षामती, आणि वरो नाम जन्म नामच पांडुरंग। आणि पांडुरंग अवतार तू करतानी वर्षामती भजनी मासे कृपया सबने बेटा। आतो आतो र काळ घर दा। आतो आतो र काळ घर। कोनी हुबो। वा भाई वा। विदुर काकारो दळिया खादो। वा वा। ठालो छोड काका गोर केळार। ए, ए, हे। पाची पांडव एके भाईर आणि 101 एके भाईर आणि वो 101 आणि एक र वंदरो काका, दासी पुत्र। विदुर काका र, हमार गुलाब काका सरीको। तुझ्या तो काय को? हा। कारण पांडवेरो काका, पांडवेरो काका, 101 भाईरो काका। हा। कारण वो विदुर काका। आणि वो 101 भाई जको, ई विदुर काका जको पांडवेर पास खीच। ई छिचार गरीब छ, आचे छ, छिचारो इनन का त्रास दोसो, दुर्योधनेन क, ऊ पटेनी येन हाकालन काढ देने काकान। जंगलेर माई झुपडी बांध मेलो महाराज। गामेन रकाडो कोनी। एकलो, सासरो। दुर्योधन, काकारो घर गामेन रकाडो कोनी। आणि जंगलेर माई झुपडी महाराज, आणि जना रातन दाड ध्यान कर महाराज, विदुर काका भगवान श्री कृष्णेर धावा कर, एक दाड आठवण जावगी, मारो विदुर काका, मार भक्तेरो विदुर काका, मार अर्जुनेरो काका, आणि मारे धर्मेरो काका, मार आठवण करच। भगवानेर आखीर माई आसू दारे चल लागी, आज मारे काका समजायरच। आचो आचो र काळ घर। आचो आचो। वो दाड अर्जुनेन कोनी सोबत लिदो। रथ हाकालेवाळे दुसरे स्वार्थी लिदो। आणि बेसगो गाडी पर आज के लागो, देवा मन का हाकाररो छी? तार भक्तेन अर्जुनेन लन सोबत, आज अर्जुनेन कोनी लेजार के लागो। चाल, आपण दोई जायरच। निकळो आणि लारती के दिनो। गाडी हाकालेवाळेन के दिनो। धोरे करीन के दिनो। देख के लागो, आंग दुर्योधन हुबरोच। आपण गाडी आडा आळोच। गाडी एकडी फिरले जरा के लागो, वर घर हुबरी शी के लागो। दुष्टेर अन्न खायेर छे के लागो। पापीर घरेर अन्न खादे तो वसत बुद्धी मळच करताणी। दुष्टेर घरेरो पापी दुराचारी चाडी चुगली करेवाळो मनक्या, चोरी करेवाळो मनक्या, ओर घरे अन्न न खाणो। वसत बुद्धी प्राप्त होच। जैसे जैसे अन्न तैसे तैसे मन। जना दुर्योधन आंग उभो देव चलावत करताणी पाच प्रकार 36 भोजन महाराज घम घम वास आवरो आणि आंग आना हो कर दिनो गाडी आंग हात हाडो करन हुबर गो। भगवान जल्दी आजो के लागो, तातो तातो भोजन जेवण करन चलो जो, जेवण करन। लादी डवस नाको। गाडी हाकालेवाळेन दबाय गाडी एकडी महाराज। दुर्योधनेर घर 1 मिनिट कोनी हुबरो महाराज। विदुर काकार घर चले गो जंगलेर माई। जान मारो देव आवगोच। विदुर काका जको फळ फरावळ लेन चले गो रानेर माई, जंगलेर माई जडी बुटी। बोर फिर काई ले सर चले गो। जना विदुर काकार बीर जको आंगोळी करती नानीर माई। अन भगवानेर गाडी आन हुबरगी। विदुर काकार जना जको पिना मनक्यान जको एकच घाघरो, एकच पामडी हनूर। कपडा कोनी बलते ते। ई बाई काय किदी, कपडा काढमेली अन बारक्या टकडा विणून आगवीस आंघोळी कररी। आणि देव आवगो भक्ती प्रेमेर माई कपडा पेरेर हुलगी, नागवीस धाटी धाटी आई जको देवेर पग धोनाकी, पाट नाक दिनी अन देवेन जाता धासन जान माईती केळा लियाई, 20 केळा येत ते, आणि केळा डाय हातेर माई लिदी आणि छोडका छोली जमणे हातेती आणि भक्तीरे प्रेमेर माई ढिले कपडा सदा भान छे इसा आणि डाय हाते माईरो केळारो गोबा भगवानेन देरी, जमणे हाते माईरो छोडका देवेन देनाकी, डाय हातेती दुख लागो। जरे ढेर आचोच पण भक्तीर माई तलीन वेगी महाराज। भान रे कोनी महाराज भक्तीर माई। आणि जमणे हाते माई छोडका दे लाग, भगवान छोडका गबगब खागो गबगब। खागो। अतरार माई विदुर काका आवगो रे। तू काई के लागो, कपडा चेंडी रे, काई एम अक्कल स्वाकल छ क नी के लागो। पामणे आन बेटे छ। आणि रीसेती डोळा काढ देखे लागो, अरे बाप रे के लागो। धासन जान कपडा पेरी, आणि तू के लागो वेंडी, भान छेनी छेनी पण के लागो, देवेन छोडका खरार छी के लागो, मन काई कळो कोनी। आजी दुसरो ला केळा के लागो, आजी केळा लाई, आजी छोली, पण डायच हातेम गोबा रे गो। हा, गोबा ऊद के लागो, देव के लागो, ऊ चैनी हात मारी जावत। भाव दिखरावच, भगवान थोडका सुद्धा खावच। आचो आचो रे कर आचो आचो रे करता, राम तारे घर। काई छेनी, थोडका दिक्यार थोडका खागो। अन आब काईच केलागो। जार तो छेनी, आटो छेनी, आतरा पशी जार र, दळ्या भरडी आणि रांध केलागो। अब तीन मनक्या कु खाया केलागो, कु खाया, कु खाया केलागो। अन भगला मोट चोडो केलागो, रटान पाणी घाला केलागो 2-4 लिटर। अन आतराक दळ्या माई पशी गोर घाल दिनी, पातळो सडक महाराज, उकळे दिनी, उकळे दिनी, हेट मेल दिनी, आणि पातळो सडक दळ्या महाराज हातेन लागेनी, पण भगवान वरप वर पण खादो महाराज, पण दुर्योधनेर खादो कोनी, भक्तेर थोडका खादो, केळा खादो, वोर सारू ई घर सुंदर काढी जाया। आचो आचो रे घर घर जा। आचो आचो रे घर घर जा। राम तारे घर आए रा। रूपी सजालनी घर। वा भाई वा भाई वा। येरे मायरो काढ रे अंधकार। अरे भाई वा। अवगुणेन हटा दनी भार। आचो आचो रे घरदार, राम तारे घर आए रा। देहरूपी सजाल घर, झाड, अज्ञान रूपी रुबाळेती कचरो आवच आणि रोज घरे बार फडाती झाडू लागच। जू विकार रूपी कचरो आवच, मनेर माई बी काई पाप उत्पन्न आवच, येन नाम रूपी फडाती झाडते रेणू लागच, झाडते रेणू लागच। अवगुणेन, बला कामेन, दुसरेर वाईट चितेरो, दुसरेर खोडीलपणा करे, दुसरेर पाप चितेरो हाई बुद्धी पार हटाता येऊ लागच। जना पच भगवान ये घरेर माई आवच। सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळती आला। वा। जनाबाई सोहम शब्दरो मारा किदी, भगवान जनाबाईरे हृदयेर माई आतानी रमे लागो। आचो आचो रे काढ घर। हा। अहंकार रूपी आयो रे रावण। अरे वा। बुद्धी सीतान लेगो वठान। ए वा भाई वा भाई वा। राम रावेरी सळल पुकार। राम तारे घर आए रा। आचो आचो रे घर घरदार। राम तारे घर आए रा। अहंकार रूपी आयो रावण, अहंकार। वा। माऊली कच, नवल अहंकाराची गोटी, न लागे सज्ञानाच्या पाठी, सज्ञानाच्या झोंबे कंठी, नाना संकटे नाचवी। ज्ञानी मनक्यार गळेन मिटीच महाराज अहंकार। मार नाई केनीच बोलतो आयेनी, मार नाई केनीच जमेनी, मार नाई तो देवेर पूजा केनीच करतो आयेनी। ई अहंकार छ महाराज, ज्ञानी मनक्यारे गळेन मिटी महाराज। आणि सेवाधारी मनक्यान, सेवा करेवाळे मनक्यान ओर लार सहसा लागेनी। करतानी ई अहंकार बाजून बटावणू लागच, मोठोपणो कमी करणू लागच, आणि मनक्या रीसेन जतरा कमी करिये, ठीक छ। आणि रीस जर आवगी, तो रीस रूपी रावण सद्बुद्धी सीतान धरले जात महाराज, आपण सद्बुद्धी करतात। आणि कुबुद्धी आवच, कुबुद्धी। आचो आचो रे काढ घरदार। राम तारे घर आए रा। आचो आचो रे घरदार, राम तारे घर आए रा। नाम साबुती देहेन ढोल। वा भाई वा। तारे मनेन साणो बणाल। ए वा वा। प्रेम प्रेमेरो फुटे द पाझर। आचो आचो हरी तारे घर। मोठपणेर वात कोनी करणो। अनुभव आले अंगा तो इतरांशी सांगा। तुकाराम महाराज वन केणू न पण मोठपणेती अभिमान आवच, केणू न पण कळेशी कळी। आपणेन जसो अनुभव आयो, ओन my काई पाप छेई सा। निस्वार्थेती, नानक्यापणेती केरो छू, हम विठ्ठल महाराज, हम पारायणेन रा, नरवाडी सप्तार माई, आणि एक दाड मन शिनताप आवगो, आज मन शिन आवगोच, म कीर्तन कोनी आऊं मको। सोगो वत, वत सोगो, आणि भगवान इटे पररो आताणी, वत आताणी भेट दिनो, दर्शन मळगो, आचो आचो रे काढे घर जा। आचो आचो रे काढे घर जा, राम तारे घर आए रा। ब्रह्मदेवा केरो छ ये मेन, जान लिया तू प्रभु रामेन। अरे भाई वाह। ब्रह्मदेवा केरो छ ये मेन। जान लिया तू प्रभु रामेन। हो, ब्रह्मदेव यमराजेन केरो छ। ब्रह्मदेवा केरो छ ये मेन। जान लिया तू प्रभु रामेन। ब्रह्मदेवा केरो छ ये मेन। जान लिया तू प्रभु रामेन। यम ब्रह्मेरी आज्ञा उलेन। अरे भाई वाह। चलो आयो अयोध्यापुरीन। वाह, वाह, वाह। अयोध्या मा वेगो आगमन। जान लिया तू प्रभु रामेन। ब्रह्मदेवा केरो छ ये मेन। जान लिया तू प्रभु रामेन। राम प्रभुरो अभिषेक संपतो संपतो आगो, ब्रह्मदेवेन कळगो। वाह। ब्रह्मदेव यमराजेन केलागो, यमा जो। अयोध्यापुरीन जलाग आणि राम प्रभुन लिया, दुसरो अवतार लेर छ, प्रथवी भूमिरो भार वेगो छ, भगवाने दुसरो अवतार सारू मेलेर छ, अवतार सारू। ब्रह्मदेवेर आज्ञा लेताणी राम प्रभु काळ यमराजा अयोध्या नगरी मा आवगो, अयोध्या नगरी मा आवगो। पण कुआयो, कुआयो? यमराजा बणगो संन्यासी। आजी शोभे लागो महाऋषी। वाह, वाह, वाह। राम प्रभुन आयो शरण। ब्रह्मदेवा केरो छ रामेन। आओ, ते यम उतरच, ज्ञानेश्वरी माई कच, काळेरो महाकाळ। वाह। काळ बी मज वे जाऊं छू, देव बी मज जाऊं छू, भक्तेन प्रसन्न वे जाऊं छू। शेवटी भक्त बिगड़ गो तो मज काळ वे जाऊं छू, मज यमराज वे जाऊं छू। सारी सृष्टीरो घड्या घडमोड केरेवाळो मारे हाते। ब्रह्मदेवा केरो छ ये मेन। यमराजा आयो, पण साधु वेताणी आयो। वाह, वाह। काळ वेन कोनी आयो महाराज। आछे मनक्यान देव वेताणी आयो यम। ब्रह्मदेवा केरो तो ये मेन, जान लिया तू प्रभु रामेन। ब्रह्मदेवा केरो छ ये मेन। जान लिया तू प्रभु रामेन। साधु बणगो, संन्यासी बणगो यम। वाह, वाह। अयोध्या नगरी माई आवगो, राम प्रभुरे दरबारेरे गेटे कन आवगो आणि रामेन शरण आरो छ। ब्रह्मदेवा केरो छ ये मेन। ब्रह्मदेवा केरो छ ये मेन। राम केरो छ लक्ष्मणेन। अरे वाह, वाह। दरवाजेन बेस राखण। ए वाह, वाह, वाह। मत वेरो हमारो भाषे। ब्रह्मदेवा केरो छ ये मेन। साधु वेन आवगो। दरवाजे लक्ष्मण वेतो। देख लिदो राम प्रभु। येम आयच के लागो साधु वेताणी, शरण आयच के लागो, वोन आयद, लक्ष्मण के लागो, आयद के लागो, हमारो मतवेर भाषण छ, हमार थोडसेको प्रवचन छ। मतवेर हम बोलेवाळ छा, अन तू दरवाजेन बेस के लागो, दुसरे मनक्यान आयदेर छेनी आयदेर। यमराज आणि राम प्रभु सिंहासने बेसताणी एकमेकेन बोलच, एकमेकेन। ए लक्ष्मण ध्याने माई रे दा। वा, वा। आता दुसरेन मत आये दा। वा, वा, वा। नी तो खाता वे जाया जीवे। ब्रह्मा केरोच ये महाराजे। तू प्रभु रामे। प्रभु राम के लागो लक्ष्मणा, बारक्या भाईन के लागो, दरवाजेन बेस। महाराजन हम बोलेवाळ छा, दुसरे मनक्यान आयदेर छेनी, जर तू दुसरे मनक्यान आय दिनो, तार जीवेरो घात वे जाय, घात। खडतर के दिनो। लक्ष्मण बेटो छ दरवाजेन राखण। दुर्वास मुनी आवगो, दुर्वास मुनीरो अतराम वेगो आगमन। बाबा। ऋषी बोलेन लागो रे भगवान। ऋषी बोलेन लागो रे भगवान। राम प्रभुरो आज्ञा लेताणी लक्ष्मण दरवाजेन गेटेन बेटो छ। अतरार माई दुर्वास मुनी आवगो। दुर्वास मुनी म्हणजे यात्री ऋषीरो बेटा, अनुसयारो बेटा, चंद्रेरो भाई, दत्तात्रेयरो भाई, अगस्त ऋषी पामणो आवगो, पामणो। दुर्वास मुनी पामणो आवगो, पामणो। ऋषी बोलेन लागो रे भगवान। ऋषी बोलेन लागो रे भगवान। दुर्वास मुनी केरो छ लक्ष्मणेन। बाबा। ए मन चावच आबज राम प्रभुरो दर्शन। वा भाई वा। ऋषी बोलेन लागो रे भगवान। बोलेन लागो रे भगवान। पामणो आवगो न लक्ष्मणेन के लागो, राम प्रभु कत छ? माई छ के लागो, महाराज एक आयच न वो बोलरेच के लागो। ऋषी के लागो, आबज मन दर्शन चावच। वाह। 1 मिनिटेर आत मन राम प्रभुरो दर्शन चावच, दर्शन। ऋषी बोले लागो, लक्ष्मण केरो छ थोडा थाम, तपस्वी एक आयो छ, राम बोलरो छ प्रभु ओन राम। वाह भाई वाह। वोनरो संवाद वेरो रे भगवान। वोनरो संवाद वेरो रे भगवान। लक्ष्मण महाराज केरो छ, व्यास केन, केन? दुर्वास मुनीन। बापू, जरा थांब। राम प्रभु आणि एक महाराज बोलरेच के लागो। थोड वेळ, 5 मिनिट थांब। तोन रामेर दर्शन घडावूं छू। थोडासेक थांब, थोडासेक। ए भगवानेन ऋषी बोलेन लागो रे भगवान। ऋषी बोलेन लागो रे भगवान। ऋषीर माई आवगो दुर्वास मुनी, लक्ष्मणेन केरो छ तोन बाळू तार नगरीन बी बाळू छूं नी। वा, वा, वा। ऋषी बोलेन लागो रे भगवान। ऋषी बोलेन लागो रे भगवान। देवाला हातान मग कैची भाऊ चिंता। देव हातेर माय आव जाय बोन कसे डरतो महाराज? हा, डरच कोनी तो। रामराव बापू चमकतो तो कोनी, भाड कसे बोलतो तो, कसोई राजा रे। मारे समोर सुधाकर नायकेन भडाभड बोल दिनो तो महाराज। कारण वो चमकेनी महाराज, ऋषी तपोबली महाराज। लक्ष्मण केलागो, आ बस 1 मिनिट, आज मन रामेर दर्शन चावच। नी तो तोन बी बाळू छू, तार रामेन बी बाळू छू, तार नगरीन बी बाळू छू, नगरीन बी बाळू छू। ऋषी बोलेन लागो रे भगवान। भगवान मारो। ऋषी बोलेन लागो रे भगवान। भगवान। लक्ष्मण धूजे लागो थरथर। बाबा। काई संकट आवगो बापू आज मो पर। अरे भाई वा। रामे सामू हजारो रे सरसर। रामे सामू हजारो रे सरसर। आंगे वावडी लार कुओ वेगो, वाघ विये तो काई करिये? काई करिये महाराज? संकट मोटो आवगो। भिया केच, माय मत आतो जर आवगो तो तो पर संकट मोटो रिय, तो पर काळ रिय। अन न जाऊ तो ऋषी शाप देन जागे, बाळस। एकच कोनी, एकच कोनी, पूर्ण नगरीन बाळस। सारी लोक बळेपेक्षा, सारी लोकरो नाश वेपेक्षा एकेच मारे जीवन घात वे जाय। आणि सारी जनता सारू म एकलो मरगो की मारो देह समाजे सारू कामी आव जाय करताणी उदार वेगो जीवेन राम प्रभु सामू लक्ष्मण सरसर आरो, सरसर आरो। कशेन आयो रे लक्ष्मणिया। ए वा भाई वा। तू कशेन आयो रे लक्ष्मणिया। तू कशेन आयो रे लक्ष्मणिया। हा, हा, तू कशेन आयो रे लक्ष्मणिया। राम प्रभु ऋषी देखे लागो। तारो मुंडो दकाळ मत आब मन। वा भाई वा। तारो मुंडो दकाळ मत आब मन। तू कशेन आयो रे लक्ष्मणिया। तू कशेन आयो रे लक्ष्मणिया। ए लक्ष्मणिया, काय तू तोर केतो नी? वाह। केतो तोर कायो? राम प्रभु डोळा काढता ऋषी देखे लागो। आब के लागो फरन खबरदार, तारो मुंडो दकाळेर छेई मन। तारो मुंडो दकाळेर छेनी। राम प्रभु ऋषी के दिनो। काई ऋषी माय आयो रे लक्ष्मणिया। वा रे वा। काई ऋषी माय आयो रे लक्ष्मणिया। तू कशेन आयो रे लक्ष्मणिया। आहा। कशेन आयो रे लक्ष्मणिया। आब दकाळ, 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 मुंडो दकाळ के लागो। आज बाद आबेती मुंडो दकाळेर छेनी। रीस आवगी लक्ष्मणेन, भिया मन हानु क्यों? भिया मन हानु क्यों? हानु कर दे बदु। फरो होटो ऋषी महाराज, होटो फरो। तू कशेन आयो रे लक्ष्मणिया। आहा। कशेन आयो रे लक्ष्मणिया। ए, सरयू नदी प लक्ष्मण धाटो आयो। वा भाई वा। नाको धोती पर आसन ऊतो लगायो। तू कशेन आयो रे लक्ष्मणिया। आहा। कशेन आयो रे लक्ष्मणिया। मुंडो दकाळ मत के, परत मुंडो के लागो। चलेगो सरयू नदी पर, काढो ऊपर ना, पाणी बोसा दिनो, पद्मासन लगा दिनो, खींचो आत्मा महाराज। आत्मा खींचते बरोबर, समाधी लगाते बरोबर लक्ष्मण पाताळेम चलेगो, पाताळेम। चलेगो। रामे राग लक्ष्मण अवतार संपायो, अवतार। संपायो। तू कशेन आयो रे लक्ष्मणिया। तू कशेन आयो रे लक्ष्मणिया। चलेगो एकी वाते सारूज, एकी त्यागे सारूज। भाई ऋषेती बोलते बरोबर लक्ष्मण आत्मा त्याग करनाको महाराज, चलेगो लक्ष्मण अवतार संपनाको। आणि बादेर माई भरत भाईन एक देश दे मेलो तो, शत्रुघ्न एक देश दे मेलो तो राम। आणि राम अन लक्ष्मण दोई भाई एके फळेर हेते, वो अयोध्याम हेते। लक्ष्मण चलेगो आतमगो, बादेर माई कूं कळगो न काई को, कळो क न कळो को, पण लोह चुंबक खेच जू भरतेन आठवण आवगी। कतराक दाड वेगे केलागो, मायद्या समू छेनी, बिहार मार भेट छेनी, लक्ष्मण काई करच को, वनरो पतो मन छेनी, मारो पतो वनोन छेनी, करन भरत वो देशे माईती आयध्यान आयो, आयध्यान। आयो। तू कशेन आयो रे लक्ष्मणिया? कशेन आयो रे लक्ष्मणिया? जना भरत आयध्याम आवगो, अन राम प्रभुर पग पकडतानी साष्टांग नमस्कार करतानी सिंहासने बेसगो। दोई भाई आमना समोर बेसगे, समाधानेरी वात पुचरेच। राम केरो भरत भाईन, ई कारभार तारे स्वाधीन। अरे भाई वाह। राम केरो भरत भाईन, ई कारभार तारे हातेन रे। राम केरो भरत भाईन, ई कारभार तारे स्वाधीन रे। राम केरो भरत भाईन, ई कारभार तारे हाते मारा। पश्चाताप वेगो महाराज, रात अन दाड मार सेवा करेवाळो, जीव जीव देवाळो, एकीच वाते सारू ऋषी दिवस मारो भाई लक्ष्मण। राम केरो भरत भाई, कारभार तारे स्वाधीन रे। ठीक वेगो केलागो, बोला कोनी जको भरत आवगो छ, सोनेसरी घडी आवगी छ। मारो लाडक्या भाई, पावले पावल चालेवाळो, मार पुटेलार सहकार करेवाळो, मार एकी भाषा चलेगो छ ई। राम प्रभुरे आंखी माईती आसुधार चालेला। कारभार तारे स्वाधीन रे। राम केरो भरत भाई, कारभार तारे स्वाधीन रे। याडी केरी, याडी काई कर विचारा वेती ती। वाह भाई वाह। आब देरो तू मारे मनेती। वाह, वाह, वाह। मारो जाणो तो वये कुठे है ना। कारभार तारे स्वाधीन रे। राम केरो भरत भाई ना। कारभार तारे स्वाधीन रे। तिसरे नंबरेर भाईन केरोच, सावतर भाईन केरोच। राम भरतेन केरोच, भरत, मार वात सांभळ। मारो पुटेलार सहकार करेवाळो, पावले पावल चालेवाळो मारो लक्ष्मण चलेगो। मन लक्ष्मणेशी करमेनी रे भरत, मन लक्ष्मणेशी करमेनी रे भरत। आणि अब काई कर, तारी याडी विचावे ती आंगाड्या मार भरत राज करणू। अब मार मने देरो छू, ई कारभार तारे स्वाधीन, म जत मारो लक्ष्मण, मारो लाडक्या भाई चलेगो छ, वत म जावळो, वत म जायवाळो। राम केरो भरत भाई। नाही कारभार तारे स्वाधीन। राम केरो भरत भाई। नाही कारभार तारे स्वाधीन रे। भरत मने मा वेगो उदास। वा वा। भिया तारे बिना नरक वास। वा वा वा। कोनी जायवाळो तोन छोडे। नाही कारभार तारे स्वाधीन रे। राम केरो भरत भाई। नाही कारभार तारे स्वाधीन रे। ई कारभार तू लेल, मन जायेर जाव। भिया चलेगो वोर लार म जावळो छू। हनु केते बरोबर लक्ष्मण भरतेरो झेंडू फुटगो। भिया हनु को बोलरो छ। भिया, तारो कारभार म देखी तो नरकवास भोग्यू म। तारो कारभार मन चाहिए। भरत भाई, नाही कारभार तारे स्वाधीन रे। राम केरो भरत भाई। नाही कारभार तारे स्वाधीन रे। वेगो भरत दुखी मने मा। अरे भाई वाह। जसो बाण लागो र छाती मा। वाह, वाह, वाह। भिया हानुकू बोले ती मा। राम केरो भरत भाई। भरत, ई कारभार देख तू अब समाळ। म जारो छू अब सवार, नक्की जार मन। मार भाई लक्ष्मण चलेगो ओर लार लार, म जावळो छू। हानू भरतेन केते बरोबर छातीन बाण लागो महाराज, तन केसी भरत वचकन पडगो। छाती मातो कुटे लागो, भिया, मन छोडन जायची काई तू? हानू जमेवाळो छेनी, तू जायस तो म बी आवळो, म बी। राम केरो भरत भाई। राम केरो भरत भाई। दया मायाती रे भाई भाई। वा भाई वा। करणा मारे गो जगे माई। वा वा वा। राम रावल करो भजन। राम केरो भरत भाई। अशे प्रकारेती दया मायाती रेवो। एकी याडीरो भरत, एकी याडीरो राम, एकी याडीरो लक्ष्मण, तीन याडी तीन। पण ई कतरा दया मायाती रे, कतरा दया। याडी मांगली पण भरत केलागो, भिया तारो कारभार म कोनी देखेवाळो। तार तूच देख। तारो कारभार म जर लियो तो नरकवास भोगियो। भरत बी छाती मातो कुटन रोय लागो। अतरार माई तिसरे भाईरो भरत लेनी राम उदास वेगो। आणि बारक्या भाईन बलावूं छू, शत्रुघ्नेन बलान लाये, बलान। बलान लायच, शत्रुघ्न आवगो। आणि शत्रुघ्न आते बरोबर अयोध्यार माई सिंहासने भगवान बेटोच। मारे भियारो चेहरा कुसुका गोच। ए वा भाई वा। मारे भियारो चेहरा कुसुका गोच। मारे भाईरो चेहरा कुसुका गोच। ए। मारे भाईरो चेहरा कुसुका गोच। शत्रुघ्न आवगो, देख तो मोटे भाईन। मोटे भाईरो चेहरा सुका गोच, दुःखी वेगो लक्ष्मण। भाईरो चेहरा कुसुका गोच। मारे भाईरो चेहरा कुसुका गोच। राम प्रभुन दोई हात जोड रोच। वा रे वा। राम प्रभुन दोई हात जोड रोच। मारे भाईरो चेहरा कुसुका गोच। हा, मारे भाईरो चेहरा कुसुका गोच। मारे मोटे भैयारो चेहरा नाराज छ, दुःख बोलेनी जारोच। आखीर माई आंसू आवच, काय वेगोच, कसो वेगो मार भाईर चेहरा? शत्रुघ्न बारक्या भाई केरोच। जसो चंद्रेन गरण लागगोच। अरे वा! जसो चांदान गरण लागरोच। मारे भाईरो चेहरा कुसुका गोच। मारे भाईरो चेहरा कुसुका गोच। पगु पडली दोन, सिंहासने बेसन, खुर्ची बेसन, भाई सामु देखरो, भाई बोलेनी। दोरी दोरी आंखीरी धारे साडी राम प्रभुरी। मारो लक्ष्मण चलेगो रे शत्रुघ्ना। मारो लक्ष्मण चलेगो। अब काई कर, सवार मन जायेर छ, भरत राज करेनी। भरत कारभार लेनी। आ तू शेती कारभार, एक मोटो भाई कणू, शेती बारक्या भाई कणू। हाई अधिकार छ, शत्रुघ्न अब तू राज कर, सवार म जाये वाळो छू, जाये वाळो। हानू केर बाजेर माई रोये लागो र शत्रुघ्न रोये लागो। सिया रामाय बोला। मातो कुटो रे शत्रुघ्न मातो कुटो सिया रामाय बोला। अन के लागो रे राम प्रभुन के लागो सिया रामाय बोला। हा, हा। छाती मातो कुटे लागो शत्रुघ्न, रोय लागो, भिया हानू का बोलरो छी, म कारभार करू छू। लक्ष्मण भिया किदो कोनी, हानू चलेगो। भरत भिया लेन जारो छ, म लू काई के लागो, नरकेम जाऊं काई? छेनी भिया, म सवार जाळू छू। केते बरोबर स्फोट हेगो महाराज शत्रुघ्नेन। छाती मातो कुटे शत्रुघ्न, रोयेन लागो, रोयेन लागो। राम प्रभु भरतेन समजावच, भरतेर आंसू लुवच, मुंडे परेन हात फेरच, शत्रुघ्नेर मुंडे परेन हात फेरच आणि समजान कच, तम सुकेती राम राज करो रे भा। ए वा भाई वा। तम सुकेती राम राज करो रे भा। तम सुकेती राम राज करो रे भा। हा। तम सुकेती राम राज करो रे भा। हा, राजा वेनी भरत रेनी शत्रुघ्न, राजा वेनी रेनी शत्रुघ्न, राजा वेनी भरत रेनी शत्रुघ्न। काय अयोध्याम कलोळो मातरो भा, तम सुकेती राम राज करो रे भा। हा। तम सुकेती राम राज करो रे भा। दोई भाईन समजारो छ, मुंडे हात फेररो छ, डाडीएट हात घालरो छ, आंसू लुरो छ पदरेती। राम प्रभु खळखळ रोरो छ आणि भाई भरत बी लेनी कारभार, शत्रुघ्न बी लेनी, नगरीवाळेन केरो छ बस। तम सेहेन राज करो, से लक्ष रे दो। तम सुकेती राम राज करो रे भा। तम सुकेती राम राज करो रे भा। वसिष्ठ गुरु आन केरो समजान, वसिष्ठ गुरु आन केरो समजान, वसिष्ठ गुरु आन केरो समजान। तम सुकेती राम राज करो रे भा। तम सुकेती राम राज करो रे भा। हा, हा। सुकेती राम राज करो रे भा। वसिष्ठ गुरु धर्मगुरु आन सेन समजा लागो, सेन समजा लागो। गुरु सुद्धा बावळो बणगो, पण कोई केरी वात मानेनी वात। माने। राम प्रभु रोवेरो आगमन। राम प्रभु रोवेरो आगमन। राम प्रभु रोवेरो आगमन। कोई भाई वतरे जारे रे साधना तम। सुकेती राम राज करो रे भा। तम सुकेती राम राज करो रे भा। उठो तटकशी राम प्रभु। सेला डिलेप नाकली दोन सरयू नदी धाटो। लार लार भरत, लार लक्ष्मण, शत्रुघ्न, लार लार अयोध्या नगरी जत्रा जिवाळा लोक वेते वत्रा। जाताणी लक्ष्मण जसो पद्मासन लगाताणी आसन लगा दिने राम, भरत, शत्रुघ्न पद्मासन लगा दिने, आत्मा खेच नाके महाराज। आणि जे लोक वेते, जो आवळीर लोक वेते, कन्नेर लोक वेते, बडे बडे वानर आये ते, वो भी आवगे, जे जत्रा आवडते लोक वेते, राम प्रभु सोबत तिन्ही भाई येन वैकुंठेन चले गे, वैकुंठेन। चले गे। शेवटेरी विनंती रे तोन सेवा। अबर कदी बोल दिया हमारी रे। आजू बाजूती रे परकोट सेवा। सेवा भगवान बजरंग बलीरे चरणी अर्पण, भगवान सेवादासेर चरणी अर्पण, गुरुदेवेर चरणी अर्पण, समाजेर चरणी अर्पण करन भगवान दया कर, सेन बुद्धि द, सद्बुद्धि द, आछे विचार द। हमार नगरीर एकोबा रकाड, हानो हानो जात जत्रा भराय द। हमार आतेर जत्रा लोक जायच, एकोबार विचार द आणि सेरो मेळो जमाय द आणि हाई द सेवा भगवानेर चरणी अर्पण करन सेवा रजा दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। आणि यूट्यूब चॅनल वाळो सुभाष शिवाजी राठोड सुपेकर, हाई लाखा बंजारा यूट्यूब चॅनल वाळो, भजन गावाळो, हरिभक्त परायण रामराव महाराज आणि से मार गुरुजन मंडळ, से हमार संत दुराबाई आणि से हमार सहकार, से हमार मंडळी येर वतीती सेर पुटेला आशीर्वाद लेताणी ई कार्यक्रमेन रजा दूचू। सेवालाल महाराज की जय। हनुमान भगवान की जय। पंढरीनाथ भगवान की जय। जगदंबा देवी की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल।